देखले बधारावा लाग नहीं डरावा हर साल चैत में आवेला देखले बधारावा लाग नहीं डरावा हर साल चैत में आवेला ए सखी रे यारवा मोर ससुर में आके गेहूं दावेला ए सखी रे यारवा मोर ससुर में आके गेहूं दावेला JK Yada Films. गेहूं दावेला ए सखी रे गेहूं दावेला दिन भर घुमावे टिकटॉक हमारे ही गाँव में कोरेला देवरी सखी सुन कम भाव में दिन भर घुमावे टिकटॉक हमारे ही गाँव में कोरेला देवरी सखी सुन कम भाव में भतरा सयारी कोइले बभारी बतिया सब बतावेला ए सखी रे यारवा मोर ससुर में आके गेहूं दावेला ए सखी रे यारवा मोर ससुर में आके गेहूं दावेला मौलिक रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। JK Yada Films. गेहूं दावेला यारवा गेहूं दावेला चैत में चालबो कर तनी ना सोहाला मानला न बात राइटर नीतीश निराला चैत भर चालबो कर तनी ना सोहाला मानला विकास नहीं नीतीश निराला मुना मतलबी देवरी कर जलादी चैत भर थ्रेसर चलावेला यारवा नैहर से ससुर में आके गेहूं दावेला ए सखी रे यारवा